ଅପୂର୍ବ ହାତର ପାପୁଲି ଦିଓଟି କୋଉଠି ବୁଲୁଥିବ? ପୁଅ ମୁଣ୍ଡରେ ନା ସ୍ୱାମୀଙ୍କ ଲୋକବହୁଳ ଛାତିରେ? ତମର ଛଇଳା ଚପଳ ମୁଖମଣ୍ଡଳଟି ଏବେ ଝାଉଁଳି ପଡ଼ିଥିବା ଦୁଃଖରେ ନା ଉଦ୍ଭାସିତ ହେଇ ଉଠିଥିବା ଆଘାତରେ? ତମେ ଯେମିତି ବି ଥାଅ, ଯୋଉଠି ବି ଥାଅ, ତମେ କିନ୍ତୁ ଠିକ୍ ଥିବ ତମ ପରି ସୁନୟନା। ଆଜି ଖୁବ୍ ମନେ ପଡ଼ୁଛ ତମେ, ବର୍ଷା ପରି, ମଳୟ ପରି, ଧୁ ଧୁ ଧୂସର ମରୁଭୂମିରେ କୋଉ ଦୂରଯାତ୍ରୀ ପଥିକର ଥଳିରୁ ଖସି ପଡ଼ିଥିବା ସଯତ୍ନ ସହିତ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲଟିଏ ପରି। ମନେ ଅଛି ନା? ତମେ ଥରେ କହିଥିଲ ମୁଁ ବି ଥିବି ତମ ସାଥେ ସାଥେ, ସୁଖରେ ଦୁଃଖରେ, ମୋ ସାଥେ ସାଥେ ଯାବତ ଚନ୍ଦ୍ରାକ, କେବଳ ମୋ ସ୍ମୃତିରେ। तुम्हें देखा हेला केउ तारीखरे, तुम्हें देखा हेला केउ तारीखरे, केउ तिथि बार थिला मने नहीं है, मने नहीं। केबे जड़ी थिला एई मने निया, केबे जड़ी थिला एई मने निया, केबे लिभि गला मने नहीं है, मने नहीं, मने नहीं। ତମକୁ ଭେଟିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ଅନେକ ଝିଅଙ୍କୁ। ସେମାନଙ୍କୁ ଦେଖି ମୁଁ ମନରେ ତିଆରି କରିଥିଲି ମୋର କଳ୍ପନାର ମାନସୀକୁ, ମୋ ଜୀବନ ସାଥୀକୁ, ଯାହାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇବି ବା ପ୍ରେମ କରିବି। ତାର ଥିବ ଲମ୍ବ କେଶ, ସରୁ ଭୁଲଲତା, ଗୋଲାପୀ ଓଠ, ଉଞ୍ଚ ଛାତି, ମାତ କରିଦେଲା ଭଳି ନିତମ୍ବ ଓ କଟିର କଟାକ୍ଷ। କିନ୍ତୁ ତମକୁ ଭେଟିଲା ପରେ ମୋର ହିସାବ ବିଗିଡ଼ିଗଲା। ମୁଁ ବରଂ ଭାବିଲି ମୋର ପ୍ରେମିକା ସେଇ ଯେ ଆଉ ଯାହା ହଉ ବା ନ ହଉ, କିନ୍ତୁ ହେଇଥିବ ଠିକ୍ ତମ ପରି। ତମର ମନେ ଅଛି ନା? ମୁଁ ନୀତି ପ୍ରତି ଗାଉଥିଲି, ଗୁଣୁଗୁଣୁଥିଲି ଏଇ ଗୀତର ଘୋଷାର ସେଇ ଧାଡ଼ିକୁ ତମକୁ ଦେଖିଦେଲେ। चंदन तुम्हें तारा, मोती न तुम्हें हीरा, चंदन तुम्हें तारा, मोती न तुम्हें हीरा। मुझे আজি ভাবি পারে না তোমার পরাত উড়ানা, প্রেম স্বপ্ন ছড়া যুগা যুগার পরা, তুমি মো স্বপ্ন ছড়া যুগা যুগার পরা। এই মন কথা কহি হয় না, তুমি তো বুঝো না। चंदन तुम्हें तारा, मोती न तुम्हें हीरा। তুমি মো স্বপ্ন ছড়া যুগ যুগর পরা। କିନ୍ତୁ ମୁଁ ଗଢ଼ିଥିବା ମୂର୍ତ୍ତି ସହିତ ତ ତମ ଚେହେରାର କୌଣସି ସାମ୍ୟ ନଥିଲା। ତମେ ଲମ୍ବା କେଶ ବଦଳରେ କାଟି କରିଥିଲ ପବନରେ ଉଡ଼ିଗଲା ପରି ଥିଲା ତୁମ ଶରୀରର ଓଜନ। କିନ୍ତୁ ହଁ, ସେ କିନ୍ତୁ ପାଖରେ ମୁଁ ଅଟକି ଗଲି। ତମର କିଛି ନଥିଲା ସତ, ହେଲେ ଥିଲା ସେଇ ଟଣା ଟଣା ଆଖି ଦୁଇଟି, ଯାହା ପାଇଁ ତମ ପିତୃଦତ୍ତ ନାମ ବଦଳରେ ମୋ ପାଖରେ ତମେ ନୂଆ ନାଁରେ ପରିଚିତ ହେଇଗଲ
सुनयना नयने सुनयना रे देला के निशा भरी दे बालकृष्ण दास गीत धुन मोर एबे भी मन पड़े मन पड़ जाओ तम हरिणी आखि मद भरी आखि नयने सुनयना रे दिलके निशा भरी रे नयने सुनयना रे दिलके निशा भरी रे सेदिन टाउन बस रे फेरी आम किसी बालुंगा टोका भी उठी आम साथी से बस रे अवश्य से बालुंगा भी करते से दिन बोली मुझे बालुंगा करुँची नले से तो भल पिला हाँ से टोका गुड़ाक कंडक्टर कौन बारण न मानि छिड़ा होते लेडीज भर्ती होता जगह से असंजत आचरण में तुम आशंकित हो पड़ मो मुहरे कौ सरलतार चिन्ह देखिपार कि जानी से मुखुड़ी आसी ठिया मो पाखक लगे चाही क्यों एक अजना वन्य हरिणी चाहानी तुली मुझे कौन जानी जे व्याध माने भी हरिणी द्वारा हत हुंती बोली से टोका मैंने शो शो छान छाड़ी तुम आड़ को आसी नथिले बोधे तुम देहर आकर्षण से अधिका मौका पाखर टाणी आनी पारि नथिला तुम सहित निरापद दूरता रखी मु यथासंभव छिड़ा ओ तुम आखि को बारंबार चाहिबार लोभ संवरण कर तुम आखि हरिणी आखि सुंदर तुमर हिरण हेम हरिणी आखि चतुर सुनय ना मन अच्छे ना तुमको प्रथम चुंबन मुझे तुम आखि तुम चतुरी तुम विदुषी मोर ओठ केबे भी स्पर्श कर आखि को केमिति चुंबी ताहा तुम्हें बेस बुझी पारि से दिन से टाउन बस भिड़ भितर मु विमोहित हो पड़ी से दिन सतरे सत सतिका मो आखिर केते कथा मो मनर नीरवता कहिबाको चाहि जहाँ कहि पारे ना न कहि मो नीरवरे रहि पारे ना मो आखिर केते कथा मो मनर नीरवता कहिबाको चाहि जहाँ कहि पारे ना न कहि मो नीरवरे रहि पारे ना मो आखिर केते कथा केवल एक स्टपेज बस छिड़ा तुम्हें ओह्लि गल थरुटी भी पछक मत न चाहे या भितर केते टाउन बस आसी बस रे गला बेले प्रति स्टपेज रे मु तुमको चाहे काले तुम्हें भेट पड़ी जीव बोली ना तुम्हें देखा ही ना आउथरे केबे हेले भी तुम्हें भी संसार पातिच कोठी तमर पुओटी होनी निश्चय कहब शुणे ना टाउन बस गोटे स्टपेज गड़ी उठी एक स्टपेज भांगी जाइथिबा प्रेमर आयुष एत दीर्घ केमिति हुए आखि सहित हृदयर कण एते निबिड़ संपर्क कहबनी थरे प्रेमर प्रथम
पियाला परे प्रेमर प्रथम पियाला परे प्रेमर प्रथम पियाला परे तू भी निसारे मु भी निसारे तू भी निसारे मु भी निसारे किए से कहाकू देखे बाबाट किए से कहाकू देखे बाबाट तू भी निसारे मु भी निसारे ओ तू भी निसारे मु भी निसारे ସୁନନ୍ଦାର ଘର ଯୋଉଠି ମୋର ଦିନେ ସଞ୍ଜ ବୁଡ଼ିଥିଲା ସେଇଠି। ତମର ମନେ ଅଛି କି ନାଇଁ କେଜାଣି? ପୁଣି ତମେ ସେ ଚିଠି ପାଇଥିବ କି ନାଇଁ କେଜାଣି? ମୁଁ କିନ୍ତୁ ଦିନେ ଚିଠିରେ ଏଇ ବାକ୍ୟଟି ଲେଖିଥିଲି ତମ ଠିକଣାରେ। ହଁ, ସେଦିନ ସଞ୍ଜରେ ତମ ସହ ମୋର ପ୍ରଥମ ସାକ୍ଷାତର ଅଳ୍ପ ଦିନ ପରେ ସେଦିନ କି ବର୍ଷା ଆକାଶରେ ଚୁନି ଚୁନି ବର୍ଷାର ଅଲରା ବାଳ ସବୁ ସାଉଁଳି ହେଇ ଯାଉଥିଲେ ଦେହ ଚାରିପଟେ କାନ୍ଥରେ ବେକମଳେ। ମୁଁ ମୋର ଟୁର୍ ସାରି ଫେରୁଥିଲି ଅଫିସ୍ ହେଡ଼କ୍ୱାର୍ଟର୍ସକୁ, ମୋର କର୍ମସ୍ଥଳୀକୁ। କିନ୍ତୁ ଗାଡ଼ିର ଇଞ୍ଜିନ୍ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ତମ ଗାଁ ଛକ ନିକଟରେ। ଆଉ ଆଗକୁ ଯିବାର କି ପଛକୁ ଫେରିବାର ଚାରା ନଥିଲା। ବର୍ଷା ପୁଣି ଆରମ୍ଭ ହେଇଯାଇଥିଲା ଖୁବ୍ ଜୋରରେ। ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ମୁଁ ପହଞ୍ଚିଗଲି। କବାଟ ଖୋଲିଲ ତୁମେ। ହଁ ଶୁଣିବ ନା? ମୁଁ ଦେଖିଲି କାଲି ମୋର ଝରକା ଖୋଲି ମୁଁ ଦେଖିଲି କାଲି ମୋର ଝରକା ଖୋଲି ଜହ୍ନ ଆସି ମତେ କହୁଛି ହସି ତୁ ତମକୁ ଦେଖି ମୁଁ ଚମକି ପଡ଼ିଲି ହଠାତ୍। ସହରର ଟାଉନ୍ ବସ୍ରେ ଭେଟିଥିବା ସୁନୟନା ଏ ନିକଟ ମଫସଲ ଗାଁର ପାଣି କାଦୁଅ ଭିତରେ କେମିତି? ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଥିଲି ବର୍ଷା କଥା, ଇଞ୍ଜିନ୍ ଖରାପ ହେବାର କଥା, ମୋର ହେଡ଼କ୍ୱାର୍ଟର୍ସକୁ ଫେରିବାର କଥା। ତମ ଡାକରେ ପ୍ରକୃତିସ୍ଥ ହେଲି। ଭିତରକୁ ଆସନ୍ତୁ। ମୁଁ ତମ ପଛେ ପଛେ ଭାବି ତମ ଦେହରେ ଏତେ ମାଂସ ଲାଗିଲା କେବେ? ଅଲରା କେଶର ବୌଦ୍ଧ ତଳ ତମ ଆଖି ଯୋଡ଼ିକ ବିଜୁଳି ପରି ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଚିକ୍ ଚିକ୍। ମୁଁ ତମକୁ ପଚାରିଥିଲି ତମ ନାଁ କଣ ସୁନୟନା? ତମେ ନୀରବରେ ହସିଥିଲ, ସରମୀ ନୟନ ତୋଳି କହିଥିଲ, ନାଇଁ ବାବୁ, ଗାଉଁଲି ଝିଅ ମୁଁ, ଗାଉଁଲି ନା ହେମ। ବାଃ ବାଃ, ତମେ ତ ତାହେଲେ ହେମ ହରିଣୀ। ହେମ ହରିଣୀ ଧୀରେ ଧାବନ୍ତେ ସୁନ୍ଦର ଧରଣୀ ମୋ ସୁନୟନା। ତମେ ଭିତରେ ବସିବାକୁ କହିଥିଲ। ଘରେ ଆଉ କାହାକୁ ଦେଖିବାକୁ ପାଇନଥିଲି ମୁଁ। ମୋର ପ୍ରଶ୍ନୀଳ ଦୃଷ୍ଟିକୁ ଚିହ୍ନି ପାରି ତମେ ଆଗତୁରା କହି ପକେଇଥିଲ, ଏ ଘରେ ବୋଉ ଆଉ ମୁଁ। ବାପା ଆରେ ପରିକି ଚାଲିଗଲେଣି ଅନେକ ଦିନ ହବ। ବୋଉ ଆର ସାହିକୁ ଯାଇଛି ଚୁନା କୁଟି, ମେଘ ଯୋଗୁଁ ଆସିପାରିନି, ଆସୁଥିବ। ତମ ବୋଉ ଆସିଲେ, ତାଙ୍କୁ ଦେଖି ତମେ କୋଉଠୁ ଆଖି ହଳକ ଧାର ଆଣିଛ ମୁଁ ଜାଣିପାରିଲି। ମୋର ସବୁ କଥା ଶୁଣି ସାରିଲା ପରେ ତମରି ଘରେ ରାତିକ ରହିଯିବା ପାଇଁ ସେ ପ୍ରସ୍ତାବ ବାଢ଼ିଲେ। ତମେ ଆଖିରେ ଆଖିରେ ସମ୍ମତି ଜଣାଇଥିଲ ସେ ପ୍ରସ୍ତାବକୁ। ତମେ କିମ୍ବା ତମ ବୋଉ ଜାଣିନଥିଲେ ଯେ ସହରୀ ବାବୁ ଗୁଡ଼ାକ ବାଘ ବୋଲି ନଈରେ
एते सरल भाव में सी ओ तमें मत एकुटिया घरटे राति रहा कही था केमी सुनाए ना तम आखि सुंदर तम हृदय भी सुंदर आलोक उज्ज्वल तू आखिरे मो आखिरे तू ओठरे मो ओठरे तू आखिरे मो आखिरे तू ओठरे मो ओठरे राती पाही जीवा ऋतु बदलिवा ମୋ ଗୀତରେ ଗୁଣୁ ଗୁଣୁ ମୋ ଗୀତରେ ଗୁଣୁ ଗୁଣୁ ମୋ ଗୀତରେ ଗୁଣୁ ଗୁଣୁ ହୋଉଥିବୁ ତୁ ତୋ ଆଖିରେ ମୋ ଆଖିରେ ତୁ ଓଠରେ ମୋ ओठरे तू एक तुम बापा शोले जो घरे से घरे से खटरे सेज पारिदेल तमें कबाट आउ जाई फेरीवाला बेले चाहिए थे पड़ोशी घरे बाजुला रेडियो से भासी आसला से गीत नयने सुनयना रे देला के निशा घारी दे बास आ राति सारा से निद होनी मत सकाल को मोर अनिद्रा जनित चेहरा देखी तुम पचार रात निद है भल पड़ा कौन करू बाबू गाँ भूर मनीष पाइबू कौटू बिजुली भी ना आम गाँव सुनए ना तुम जानी जानी एमती पचारि ना कि जापारि न सतरे तुम बाबूटी तुम प्रेमिक को सही छाड़ी चली आसला से दिन सका तुम सह मोर के भेट है केते थर केते गाँव को जाइए भावी काले भेट पड़ तमें जोड़ी खेलु पड़ू तुठ पथर गोड़ घसु घसु अबा नईरू कलसी काखी फेरी भलता पाए बोली खोजुछि सिना भलता पाए बोली खोजुछि सिना सिए मोर खोजिबार शेष ठिकଣା सिए मोर खोजिबार शेष ठिकଣା डाके हाथ थारी हाथ पाए ना एबे धरा दिए ना खाई परी खाए ताको छाई परी खाए ताको छुई हुए ना भलता पाए बोली खोजुछि सिना सिए मोर खोजिबार शेष ठिकଣା ना ना तमें आ भेट पड़ी ना थरे हेले तम पाखक तापर चिठी खंडे देती जहा कह शुणय ना जोड़िए आखि और गोटे गीत बंच रही प्रेमर परिसीमा एते लंबा केमिति मु जाने तमें कहबनी तमें नीरवता को भल पाए नीरव रहिबो शुणय ना मु किंतु सुनयना मानक फेरिबा बाटे हृदय को दीप कर जाली बसी चिरकाल नयने सुनयना रे दिल के इशारे रे नयने सुनयना रे दिल के निशा भरी रे अनिभा Mari
নিশা ভরি ধন্যবাদ সরোজ এবং ধন্যবাদ অর্পিতা।